बाबा पगली के भइल बाटे पागल के दासा पागल के दासा पगली के भाईल बाटे पागल के दासा आज हमरा पता चलल प्रेम के भाषा आज हमरा पता चलल प्रेम के भाषा आज हमरा पता चलल प्रेम के भाषा पगली के भइल बाटे पागल के दासा आज हमरा पता चलल प्रेम के भाषा रोवते रोवते मिले हमसे आइल बाड़ी रोवते रोवते हमसे आइल बाड़ी हमसे आइल बाले रोवते रोवते मिले हमसे आइल बाड़ी हमारी जान आज हरदी से लिपाइल बाड़ी हमारी जान आज हरदी से लिपाइल बाड़ी हमारे जान आज हर दिल से लिपाइल पगली के भाईल बाटे पागल के दादा आज हमरा पता चलल प्रेम के भाषा रोवते रोवते मिले हमसे आइल बाड़ी रोते रोते मिले हमसे आइल बाले रोते रोते मिले हमसे आइल बाले रोवते रोवते मिले हमसे आइल बाड़ी हमर जान आज हरदी से लिपाइल बाड़ी हमर जान आज हरदी से लिपाइल बनी हमर जान आज हर दिल से लिपाइल बनी कहे रोवते रोवते मिले हमसे आइल बाड़ी वाह हमर जान आज हरदी से लिपाइल बनी पहले के समय में शादी विवाह वाले टाइम में गुरुजी जितना आजकल शादी विवाह में खर्चा हो पहले नहीं हो पहले लोग बतावे कि एक कुर्ता यदि खरीद जाओ तो 4 जने हो 5 जने हैं सबके शादी हो में निपट जाए अच्छा पूरे गांव की शादी हो जाती है हाँ वो हमारे अखिलेश चाचा के ऊपर बीती बाबा जोड़ा जमा आजकल आदमी शादी विवाह से पहले 2-4 फंक्शन अपने आप से करते हैं हल्दी के रस्म ये अलग होत बा मेहंदी के रस्म ये अलग होत बा संगीत के रस्म ये अलग होत बा आजकल आदमी कुल में खर्चा ज्यादा बढ़ा देते हैं अच्छा पहले के भी आए आज के हल्दी रस्म भाई मेरे बेचारू शादी ये नहीं करते हैं भैया कौन सिटी लेत बा के कम कोई दा अरदास भाई मंच के माध्यम से संसार में लोग कहते हैं कि जन्मदायिनी माँ से बढ़कर कोई माँ नहीं होती और पिता से बढ़कर कोई देवता नहीं होता का गुरुजी संसार में एक वह भी माँ होती है जिनको हमारी जन्मदायिनी माँ कहती है और आपकी भी जन्मदायिनी माँ ही कहती है आस्था है विश्वास है तो ईश्वर है आस्था है विश्वास नहीं है तो समझ लीजिए ईश्वर नहीं है लोग कहते हैं कि ईश्वर का वास कण कण में होता है कहो अरदास भाई मंच के माध्यम से वो जगत जननी माई बीड़ा वादनी से कैसे बीड़ा वाली बीड़ा के बजा दय माई वाली बीड़ा के बजा दय माए ढोलक के टाकी भैया
सरगम सजा के स्वर सजा दाए माई सरगम सजा के स्वर सजा दाए माई सरगम सजा के स्वर सजा दाए माई खोजती खोजत महफिल में हम आइल बानी खोजती खोजत दर पे हम आइल बाले वाह खोजत महफिल में हम आइल बाले खोजती खोजत दर पे हम आइल बानी तोहरे दरस बिना देखा पागल आइल बानी तोहरे दरस बिना देखा पागल आइल बानी तोहरे दारस बिना देखा पागल आइल बीड़ा वाली बीड़ा के जाई दाए माई सरगम सजा के स्वर सजा दाए माई खोजती खोजत दर पे हम आइल बानी खोजत खोज दर पे हम आइल बाले खोज दर पे हम आइल बाले खोजती खोजत दर पे हम आइल बानी तोहरे दरस बिना देखा पागल आइल बानी तोहरे दरस बिना देखा पागल आइल बानी तोहरे दारस बिना देखा पागल आइल बनी कहे खोजती खोजत दर पे हम आइल बानी वाह तोहरे दरस बिना देखा पागल आइल बानी आहा ऐसा भक्ति ऐसा चीज है गुरु जी ये मन बड़ा चंचल होता है वाह जल्दी तो ईश्वर के भक्ति में लगता नहीं आहा लेकिन लग जाए तो हर कुल बात नहीं लोग से खत्म होता खानदानी असर है ए भैया ये मन जब ईश्वर के प्रति लग जाता है जे के आदमी कहीं है संत आदमी है वाह हाँ हो संत संत का मतलब क्या होता है जिसे सामाजिक और पारिवारिक संबंध से कोई मतलब नहीं हो मोह माया से परे हो आहा कहो गुरु जी हाँ कहे संतों के साए में सतगुरु का ढाबा है वाह मन मानो तो मथुरा मन मानो तो काबा है वाह मानिला तो देवी देवता नहीं मानता पाथर पाथर कहो अंतरा के पहले अंताल में बिटिया अरदास करे फरियाद करे कैसे और आप सम्मानित गार्जियन जी हमारे बड़े भाई धर्मेंद्र कुमार यादव जी टड़वा उज्जैनी से आपके द्वारा 51 रुपया बहुत बहुत धन्यवाद आशीर्वाद के चारे के हम बच्चे अपनी कला में कामयाब रहे अंतरा के पहले अंताल में कवि जी लिखते हैं कैसे तोहरे भरोसे माई बाजे करताल हो तोहरे भरोसे माई बाजे करताल हो तोहरे भरोसे माई बाजे करताल गावे के सहूर नाही सुर लय ताल हो गावे के सहूर नाही सूरा और तालो गावे के सहूर नाही सूरा और तालो बन के बवरिया खोजत बा दर्शन तोहरो पावत बा बन के बवरिया खोजत बादारस न तोहरो पावत बन के बवरिया खोजत बादारस न तोहरो पावत बा आके महफिल में अर्जी लगाइल बानी महफिल में अर्जी लगाइल बानी आके महफिल में अर्जी लगाइल बानी आके महफिल में अर्जी लगाइल बानी तोहरे दरस भी न देखा पागल आइल बानी तोहरे दरस भी न देखा
वाह तोहरे दारस बिन देखा पागा लाइल बनी बिन देखा पागा तोहरे दारस बिन देखा पागा लाइल बनी कहे मन की तरंग मार लो बस हो गया भजन वाह आदत बुरी सुधार लो बस हो गया भोजन भोजन नहीं भैया भजन बिना भोजन भजन हाँ तो तू कलयुगी संत है ना का करबा आजकल समाज में कितना आदमी यहाँ जे बेचारे खाली जिए बदे खाते हैं तो कितना आदमी ही समाज में यहाँ जे खाली खाए बदे जियते हैं वाह हाँ तो जान लो या धरती के ऊपर बोझो वहाँ गुरुजी नहीं पछ पड़ा ए भैया माई के बखान माई के बनना चाहिए 2 लाइन करा अच्छा ही 1000 लाइन कैला लेकिन अगर भाव नहीं बा तो भक्ति कोनो काम करे ना हो आजकल कई आदमी के इक्वालिटी हो चली जात बा खासियत हो चली जात बा वो पहुंचे नहीं मंदिर में अगरबत्ती दिखावत हैं कि तुम्हें माता चा पिता तुम्हें वा तुम्हें बंधु चा सखा तुम्हें वा पत्थरे के मूर्ति के सामने कहता तू ही हमार माई तू ही हमार बाबू तू ही हमार हितनाथ अजय घरे माई बाबू वहाँ और लखत यहाँ के हमार बेटवा पतो हो गया वहाँ पूजा करे बदे आवत तो ही तो खाना बन तो खा पता लाग बहरे कुछ खाए पी ले तो पतो है कह दे बाबू एक काम करा है अम्मा एक काम करा है पेट में हमरे बाद दर्द तू लोग अपन वही बने के खाए पी ले जा हमार खाए के मन नहीं बा कहो घरे के देवता ललाए बहरवासु पूजा ले अब बहरवासु पूजा ले घरे के आदमी बेचारे तरस एक रोटी बिना आजकल लड़का चल जाते हैं मंदिर में मस्जिद में 56 प्रकार के व्यंजन चढ़ावते हैं को आखिरी भाव में बिटिया बता कि बिरहा जगत में हमारे खानदान का बा अब बिरहा जगत में हमारे माई बाबू के बा कैसे लोरिक पुजावे तोहरे बल पे वीरताई लोरिक पुजावे तोहरे बल पे वीरताई लोरिक पुजावे तोहरे बल पे वीरताई हर दम भुजा के बस के कोई सहाय हर दम भुजा पे गुरु गणेश की लाज बचैलू हो चंद्रिका के अमर बनैलू हो गणेश की लाज बचैलू हो चंद्रिका के अमर बनैलू गणेश की लाज बचैलू भैया सीटी रोका हो रुचि राधे श्याम दर पे आइल बानी राधे श्याम दर पे आइल बानी अरे रुचि राधे श्याम दर पे आइल बानी तोहरे दरस बिना देखा पग लाइल बानी बिना देखा पग लाइल बानी तोहरे दारस बिना देखा पागा लाइल बनी तोहरे दारस बिना देखा पागा लाइल बनी तोहरे दारस बिना देखा पागा लाइल बनी तोहरे दारस बिना देखा पग लाइल बनी माई के बखान माई के वंदना होएगा गुरुजी वाह अच्छा कुछ लेके आया है आप बदले अच्छा हमरे प्रतापगढ़ के कुछ मशहूर होखे चाहे मत होखे लेकिन प्रतापगढ़ के आंवला बड़ा मशहूर बा अब तो पूरी लगन भवे बेचारू केवल 2 मुरब्बा लेके चलते हैं कहो अच्छा 2 मुरब्बा एक केला में के देबा अकेला